माई हो जोगी एगो ठाढ़ बाय गनवा में। माई हो जोगी एगो ठाढ़ बाय गनवा में। अगनवा में ओ भवनवा में। अगनवा में ओ भवनवा में। आओ घरदानी एगो ठाढ़ बाय गनवा में। भिक्षो न लेवे जोगी मुख से ना बोले। भिक्षो न लेवे जोगी मुख से ना बोले। माई हो डमरू बजावेला भवनवा में। माई हो जोगी नाचेला भवनवा में। माई हो जोगी एगो ठाढ़ बाय गनवा में। आओ घरदानी एगो ठाढ़ बाय गनवा में। जटवा में गंगाधार चंदा चमके लीलार। जटवा में गंगाधार चंदा चमके लीलार। माई है सर्प के हार गरदनवा में। माई है सर्प के हार गरदनवा में। माई हो जोगी एगो ठाढ़ बाय गनवा में। माई हो जोगी एगो ठाढ़ बा भवनवा में। भभूति रमवले बाड़े बाघांबर पहिनले बाड़े। भभूति रमवले बाड़े बाघांबर पहिनले बाड़े। माई हो बिच्छू कान के कुंडलवा में। माई हो बिच्छुअन के कुंडल दोनों कानवा में। माई हो जोगी एगो ठाढ़ बाय गनवा में। माई हो जोगी एगो ठाढ़ बा भवनवा में। कहले भगत सब सोना बम भोला हो। कहले भगत सब सोना बम भोला हो। बाबा का कष्ट हरि यही चनवा में। बाबा कष्ट हरि यही चनवा में। आओ घरदानी एगो ठाढ़ बा भवनवा में। माई हो जोगी एगो ठाढ़ बाय गनवा में। अगनवा में ओ भवनवा में। अगनवा में ओ भवनवा में। माई हो जोगी एगो ठाढ़ बाय गनवा में। माई हो जोगी एगो ठाढ़ बाय गनवा में। श्री शिवाय नमस्ते। यह हमारा श्री भजन कैसा लगा कमेंट में जरूर बताइएगा। अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब शेयर करिएगा। यह भजन जब भोलेनाथ शिव पार्वती और विवाह का संबंध बनने के पहले गए थे मैना जी के यहाँ नट रूप वेश धारण करके और वहाँ नृत्य करने गए थे। तब वो एक सखी जाके कहती है कि मतलब हे मैना जी, एक जोगी आया है, आंगन में खड़ा है और नृत्य कर रहा है।
ये भजन कुछ समय का संवाद है। अगले वीडियो में फिर मिलते हैं, तब तक के लिए श्री शिवाय मस्तुभ्यम। हर हर महादेव।